तुमच्या मुखार पावला मारीत येता पोरवरी शिमगोत्सव समितीचं पथक जोरदार टाळ्यो मारून त्यांचे स्वागत करचे। पोरवरी आणि सालिगाव या दोन्ही कॉन्स्टिट्युएन्सीचे मिळून हातून साबार आमचे माणकुली आणि लहान व्हड सगळ्यांनी भाग घेतिल्लो आसा ह्या पथकान। आणि हे पथक तुमच्या मुखार पावला मारीत नाचत झोलत ढोलाच्या पावलार ढोलाच्या तालार पुढे सरत आसा। सगळ्यांक येवकार दिवया जोरदार ताळयो मारून परतून एकदा। तुमच्या मुखार असा पोरवरी शिमगोत्सव समितीचं पथक ढोल ताशो आणि सांजाच्या गजरान तुमच्या मुखार पुढे सरत असतात। बैठो वहां पे। या पथकान वाटेकरी असतात पोरवरी कॉन्स्टिट्युएन्सीचे माणकुली लोकल रिप्रेझेंटेटिव्ह तसेच आमचे लाडके सगळे लोक हातून भितर सामील असतात। सगळ्यांक विनंती असा काही आणि जोरदार ताळ्यो मारून त्यांचे स्वागत पुन्हा एकदा करचे।
म्हायती आणि पर्यटन खाते हांच्या संयुक्त विद्यमान परवरी वाठारांत सतत दुसरे खेप हांगा विविध स्पर्धेचे हांगा आयोजन केल्ले आसा. आयचे हे पयले पथक जावन आसा परवरी शिगमोत्सव समिती परवरी. आयच्या ह्या कार्यावळीक उपस्थित पर्यटन खात्याचे माणकुल्या भुरग्यांनी वांटो घेतिल्लो आसा आनी हांगा तुमच्या दावे वटेंतल्यान पेंडॉल आसा. थंय एक एकटो करून घेवपाचें आसा. सायडीच्यान एक लायन करात तांची, म्हणजे बाकीची पथकां जी येतली तांकांय अडखळ जावची.
गर्दी गोंधळा बेश्टी बेगी बेगी जाऊन जाते एक सगळे ते वर्धक आसा तांचे कडेन विनंती आसा की तांणी रस्तो सोडून एका सायडीच्यान अशें रावात म्हणजे पथकाय त्या सायडीन वतली प्लीज कॉपरेट सावकाश सगळ्यांचे जजमेंट जातले घाई करूं नाका सगळ्यांचे जजमेंट जातले घाई करूं नाका एका सायडीच्यान रावात तुमी जितली गडबड करीत जाल्यार हांगा जजमेंट सारकें जावचें ना एक रस्तो सोडात आनी एका सायडीन रावात सगळे एक एक जमीन घेयात हॅलो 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 म्हणजे पहिले मतदान होता परवरी शिगमोत्सव समिती परवरी हॅलो वाडे वाडे मातसो आवाज वाडे मॅक्स हा मॅक्स मॅक्स ओके पर्व का हम सम्मान करें अपने वोट की ताकत का इस्तेमाल करें आता तुमच्या मुखार येता गोवा वोट मतदान श्रेष्ठ दान गोवा वोट आमच्या संविधानाचे आसा ते वरदान हॅलो चेक हॅलो हॅलो नाही का हॅलो ये मत क्या बदल सांगितल्यामुळे आणि तोटा जाणार जे करता ते पायासाठी करता आणि सदा आनंदीला धन्यवाद
हॅलो सगळ्यांक रिक्वेस्ट करता अशें भायर सरा सगळे अशें तुमकां लायनीन येवपाक सांगलेलें सगळ्यांनी अशें क्रावड करता जाल्यार कशें जातलें तुम्ही भुरग्यांक घेवन येता पेरंट्स न्हू मातशें अशें सिन्सियरी न्हू प्लीज रिक्वेस्ट केलें दोगां दोगांक धाडा म्हणून अशें अशें कशें करतलें जजमेंट तुम्ही समजपाक जाय न्हू मातशें वाटी वचून आनी पडटलें हें जाल्लें आहा ती हॉटेल सरा आज प्रत्यक्ष मी तुमच्या दारी आली आहे. मी ऐश्वर्याची देवी माता महालक्ष्मी. तथास्तु. धन्यवाद. समोर संकट दिसतं ना तर त्या संकटाच्या डोक्यावर पाय ठेवून उभा राहायचं आणि फक्त झुंजायचं. जोपर्यंत विजय मिळत नाही तोपर्यंत माघार घ्यायचा नाही. हर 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 महादेव. हर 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 महादेव. धन्यवाद. आजच्या या टॉमटामे स्पर्धेक आम्ही सुरुवात करता. पहिले पथक जावन आसा वास्को फिटनेस फर्स्ट वास्को RM01. परीक्षकांक आम्ही विनंती करता की आयचे पहिले पथक अवघ्या मिनटान हांगा फुडें सरता आणि ताचें नांव जावन आसा वास्को फिटनेस फर्स्ट वास्को आणि तांचो नंबर जावन आसा RM01. हांव सगळ्या स्पर्धकांक जे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनान जे स्पर्धक घेत वांटेकरी जाता तांकां मातशें सायडीक सरचेची विनंती करता. तांच्या पेरंट्सांक आमी मागता की तांच्यांनी मातशें एके सायडीन आमचे जेणे करून आमचो पयलें पथक व्यवस्थीत हांगा फुडें वतलें. सगळ्यां कडेन मागता की मातसो रस्तो क्लियर करचो. बेटी जब खड़ी होती है तो विजय बनी होती है. परीक्षकांक आमी विनंती करता की आयचे हे पहिले पथक जे स्पर्धेचे पहिले पथक आसा ते जावन आसा वास्को फिटनेस फर्स्ट वास्को आणि तांचो नंबर जावन आसा RM01. मैं झांसी की रक्षा करूंगी. फिर भी अपनी झांसी अंग्रेजों को नहीं दूंगी. नहीं दूंगी. नहीं दूंगी. मी तुझ्या पाठीची आहे. वास्को फिटनेस फर्स्ट वास्को हाचे आता परीक्षण जावपाचें आसा. सगळ्यां कडेन आमी विनंती करता की तांच्यांनी हळूहळू फुडें येवचें. सगळ्या स्पर्धकाच्या वांगड्यांक आमी विनंती करता की तांच्यांनी हळूहळू फुडें येवचें. परीक्षकाक आमी विनंती करता की तांची नोंद घेवची की आयचे हे पहिले स्पर्धक जावन आसा वास्को फिटनेस फर्स्ट वास्को. तांचो नंबर जावन आसा RM01. हर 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 महादेव. हर जय भवानी. हांव मागता स्पर्धका कडेन तांचे जे परफॉर्मन्स आसा ते हांगा करचे. राणी आहे हे तिरंगी. मी माझी माझ्या रक्ताचा थेंबा थेंबा जाती आहे. तिरंगी वास्को फिटनेस फर्स्ट वास्को हांच्या प्रत्येक आमी वांगड्यांक विनंती करता की तांच्यांनी आयच्या ह्या स्पर्धेक हळूहळू पावलां मारून फुडें येवचें.
वास्को फिटनेस फर्स्ट वास्को आमचा नंबर आमचा RM01 परीक्षक प्लीज नोट. एक बहुत सांग रे सांग होतं मग सांग आयच्या या परीक्षणाक आम्ही सुरुवात करता. जजीस तुमच्या मुखार पहिले पथक येता वास्को फिटनेस फर्स्ट वास्को आणि तो नंबर आमचा RM01. मला जीवीचा जीव लगाडतो आज कोण मा त्याचे उभे असतात. आम्ही प्रत्येकाक विनंती करता की आमच्याकडे नांगा इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रेस हांगा असतात मातशी तांकां वाट त्याला दिवची. बघण्यासाठी आपल्याला एक असेच वाट करायची आहे. हांगा सीट ही वाट बिकट आहे पण त्या बिकट वाटेवर चालण्याचं भाग्य आपल्यासारख्या भाग्यवंतांनाच लागतं आणि अशाच महत्वाची नाव इतिहास अभिमानाने आपल्या छातीवर फिरवतो. हर हर वास्को फिटनेस महादेव. प्लीज स्टार्ट. माझं नाव आहे माझं नाव आहे सागर पाल. सतत दुसरे पाऊल मी होय, माझ्या पर्यटन खात्यात तसेच दाजीला घेऊन चाललो आहे. परवरी शिगमोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमान आम्ही हांगा आयोजित करता. परवरी वाठारांनी दुसरी स्पर्धा आणि आयचे हे पहिले रोमतामळ स्पर्धक जावन आसा वास्को फिटनेस वास्को आमचो नंबर जावन आसा RM01. आम्ही हांगा विनंती करता आमच्या सगळ्या भावा भयणांची हांगा आमच्यो प्रिंट मिडिया इलेक्ट्रॉनिक प्रेस आसा तांकां कवरेज मेळना. मातशी ही लायन मातशी क्लियर करची प्लीज. फक्त इतलीच लायन मातशें प्लीज मातशें आमकां कॉपरेट करा. हांगा मातशें हें करा तांकां फाटल्यान नाल्यार बसतात मातशें प्लीज मातशें बसत प्लीज फाटल्यान तांकां कांयच दिसना. प्लीज प्लीज कॉपरेट. स्पर्धेचे पहिले पथक जावन आसा वास्को फिटनेस फर्स्ट वास्को. आम्ही परीक्षकांक विनंती करता की तांचो नंबर जावन आसा RM01.
स्पर्धेचे दुसरे पदक नावाचा ओम नमः शिवाय कला मंडळ पुणे. ओम नमः शिवाय कला मंडळ पुणे. हॅलो
हॅलो हॅलो हॅलो हॅलो आयचे स्पर्धेचे दुसरे स्पर्धक जावन आसा ओम नम शिवाय कला मंडळ फोणे. ओम नम शिवाय कला मंडळ फोणे. हांव जजांक विनंती करता की तांच्यानी तांचो नंबर LK04 मातशी नोंद करची. ओम नम शिवाय कला मंडळ सगळ्या स्पर्धकांक मी विनंती करता की मातशे फुडें येवचे. आता तुमचे परीक्षण जावपाचें आसा. जजेस आयच्या स्पर्धेचे दुसरे स्पर्धक ओम नम शिवाय कला मंडळ फोणे गोंय. तांचो नंबर
जोरान ताळयो जावन फुडले स्पर्धक जावन आसा विजय कला मंडळ पोंडा कुट्टी. जजीस प्लीज नोट फुडले स्पर्धक जावन आसा विजय कला मंडळ पोंडा कुट्टी. आम्ही परतून सगळ्या नागरिकांक विनंती करता की हांगा तुमच्या फाटल्यान प्रिंट मिडिया इलेक्ट्रॉनिक मिडिया आसा मातशें तांकां प्लीज तांकां फाटल्यान कांयच कवरेज करूंक मेळना. सगळे कडेन मागता आमचे मिडिया भाव फाटल्यान हांगा आसा तांकां प्रिंट मिडिया इलेक्ट्रॉनिक मिडिया वाले आसा मातशें प्लीज मेसेज क्लियर करचे मातशें प्लीज कॉपरेट रस्त्यावयले काढ सांग ताका. तांकां कांय दिसना ते कॅनॉट कवर. बाई रस्त्यावयले वयर सांग रस्त्यावयले काढ सांग रस्त्यार वयर सांग रस्त्यार रावल तांकां हांगा थैया तथा थैया रे हांगा हे प्रिंट मिडिया इलेक्ट्रॉनिक मिडिया आसा हांगा लागून ते डिस्टर्बन्स येता. जाय तुका पडटलें कांय दिसना जजांक विनंती करता की तांच्यांनी फुडले स्पर्धक विजय कला मंडळ पोंडा कुट्टी हाची नोंद घेवची. हांव सगळ्या स्पर्धकांक मागता की तांच्यांनी आपले परफॉर्मन्स हांगा सादर करचे. हांगा परतून आमी मागता की हांगा थोडेसो प्लीज कोर्ट येवपाचो आसा. प्लीज मातशी ही सायड आमच्या प्रिंट मिडिया इलेक्ट्रॉनिक मिडिया मातशें क्लियर करा प्लीज जेणे करून आमकां पुलीस कोर्ट हांगा हाडचो पडचें ना. परत ड्रॉप येतले संजय भाई वर बसा नाही. हॅलो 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 सिनियर कॅटेगरी सगळेजण लक्ष द्या. तुम्ही वेशभूषा स्पर्धा सिनियर कॅटेगरी फक्त जास्तीत जास्त तुमकां 1 मिनिट दिसले. चड वेळ हांगा दिवचे ना उलोवपाक. नागरिकांक विनंती करता की तांणी कोणी जास्त 1 मिनिट रस्त्यार येवचे न्हय. आमचे व्हॉलंटियर्स मागता की हांगा प्रिंट मिडिया इलेक्ट्रॉनिक मिडिया आसा तांकां कवरेज करपाक मेळना. हॅलो हॅलो हनुमानजी यहाँ देखिए हनुमानजी. परीक्षकांक आम्ही विनंती करता की तांच्यांनी हे स्पर्धकाचें नांव सुचप विजय कला मंडळ पोंडा कुट्टी मातशी नोंद घेवची. हॅलो हॅलो सबका मालिक एक सबका मालिक एक आहे. हॅलो सगळ्यांना विनंती अनंत कोटी ब्रह्मांड नायक योगी राजा परब्रह्म श्री सद्गुरू साईनाथ महाराज की सायडीक रावा. लोकांक मातशी तांकां वेळ
मेळ येवपाक भारत माता की भारत माता की सायडीक रावात भारत माता की अन्याय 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 अन्याय. हॅलो सगळ्यांक विनंती आसा मातशी सायडीक रावात. हॅलो हॅलो दोन्ही सायडीन पब्लिकाक विनंती आसा मातशे सायडीक रावा मातशे फुडें सरा त्रास कर नाका. हॅलो आयचे फुडले स्पर्धक जावन आसा सरस्वती कला मंडळ केरबाय कुर्ती जजेस प्लीज नोट नेक्स्ट सरस्वती कला मंडळ केरबाय कुर्ती बोंडा गोवा. गोंय पर्यटन खाते तशेंच परवरी शिगमोत्सव समिती हांच्या संयुक्त विद्यमान आम्ही आयोजित करता हांगा दुसरो शिगमोत्सव कार्यावळ. आयज हांगा फॅन्सी ड्रेस रोमटा मेळ तशेंच विविध स्पर्धेचें आयोजन जावपाचें आसा. सगळ्या नागरिकांक विनंती करता की आमकां सगळ्यांनी सहकार्य करचें. आता फुडले स्पर्धक जे तुमच्या मुखार घेवन येता ते जावन आसा सरस्वती कला मंडळ केरबाय कुर्ती फोंडा. परीक्षकांक विनंती करता की तांच्यांनी आपल्या परीक्षणाक सुरवात करची. अरे तपस्वी इन योद्धा ने मारा है वैसा मैं नहीं हूँ, मैं तो रावण हूँ, दस्तापति दशानन रावण. इन दोनों जिनको मुझे तो ब्रह्मदेव का वरदान है. अमर हूँ मैं अमर.
सगळ्या स्पर्धकांक विनंती करता की तांच्यांनी हांगा आपल्या प्रत्येकाने हांगा परफॉर्मन्स दिवन फुडें वचपाचें प्लीज. आता हांव मागता की तुमच्यांनी आयच्या ह्या परफॉर्मन्साक सुरवात करची प्लीज. फुडले स्पर्धक जावन आसा सावय वेरेची सख्या हरी. मागता अरे हनुमान जी के साथ फॉरेनर है. हॅलो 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 हॅलो. जय महाकाल. हनुमान तुमच्या मुखार येता आदिदेव सावय वेरेची सख्या हरी. शिव शंकर के हम दूत हैं, भूमि में हम रहते हैं, भूमि में हम गाते हैं. हांव स्पर्धकांक विनंती करता की मातशे तांच्यांनी हळूहळू फुडें येवचें. गॅप जाल्ले आसा मातशे फुडें येवचें. परीक्षकांकडे आम्ही विनंती करता की आयचे हे फुडले पथक जावन आसा सावय वेरेची सख्या हरी. तांचो नंबर जावन आसा LK हॅलो 05. जजीस प्लीज नोट एक पार्टिसिपंट सावय वेरेची सख्या हरी नंबर LK 05. परीक्षणाक आम्ही सुरुवात करता. मागता सावय वेरेचे सख्या हरी प्रत्येक वांगड्या की तांच्यांनी आपले परफॉर्मन्स मातशे जोरान सादर करचे. हॅलो चेक. मातशे हळूहळू फुडें वचचें. गॅप दवरचे न्ही. तशेंच पेन्सिल रेस कॉम्पिटिशन जे हांगा स्पर्धक भाग घेता तांच्यांनी मागता की तांच्यांनी आमच्या फाटल्या स्पर्धकांक ब्लॉक करचे न्ही. हळूहळू फुडें वचचें.
सर्वांना विनंती करता की प्रत्येक वगडाक त्या ताळ्यांच्या गजराची गरज आसा. जे हे सादरीकरण करता तांकां तुमी ताळयो वाजोवन तेंची उर्बा वाडोवपाक जाय. शांतादुर्गा कला मंडळ फोंडा आमकां विनंती करता की तांच्यांनी आपले परफॉर्मन्स आमच्या मुखार सादर करचे. शांतादुर्गा कला मंडळ फोंडा गोंय हांव मागता की हळूहळू ह्या पथकान फुडें येवचे. आतां अवघ्या मिनटान तुमचें परीक्षण हांगा सुरवात जावपाची आसा. जजीस प्लीज नोट फुडले स्पर्धक जावन आसा शांतादुर्गा कला मंच फोंडा गोंय. तांचो नंबर जावन आसा LK10 LK10. हांव मागता ह्या पथकाक की तांच्यांनी हळूहळू फुडें येवचें आनी आपले स्पर्धा आमच्या मुखार सादर करची. शांतादुर्गा कला मंच फोंडा गोंय. हांव सगळ्यांक याद करता की आयज हांगा दुसरे खेप गोंय पर्यटन खाते आणि पर्वरी शिगमोत्सव समिती हांच्या संयुक्त विद्यमान आम्ही आयोजित करता पर्वरी शिगमोत्सव. आता ही स्पर्धा जी चल्लेली आसा ती रोमटा मेळ
हांव मागता की तांच्यांनी आपल्या स्पर्धेक सुरवात करची, आपल्या परफॉर्मन्साक सुरवात करची. आता थोड्या वेळात तुमचे परीक्षण जावपाचें आसा. हळूहळू मातशें तुमी फुडें येवचे. श्री नवदुर्गा आणि सांस्कृतिक मंडळ मडकय हांव मागता ह्या पथकाक की तुम्ही मातशे हळूहळू फुडें येवन आपली कला सादर करची. म्हाका दिसता ह्या पंगडाक विनंती करता की तेंच्यांनी हळूहळू आपली पावलां फुडें घालची. मातशी पावलां फुडें घेवची. नवदुर्गा कला आणि सांस्कृतिक मंडळ मडकय फोंडा गोवा. फुडें वचचें. हांव मागता फॅन्सी ड्रेस सिरियल नंबर 01 मातसो फुडें वचचो. श्री नवदुर्गा कला सांस्कृतिक मंडळ मडकय हांकां मागता की तांच्यांनी आपले परफॉर्मन्स आमच्या मुखार सादर करचे. श्री नवदुर्गा कला मंडळ मडकय मातशे हळूहळू फुडें येयात. नवदुर्गा कला सांस्कृतिक मंडळ मडकय हांकां मागता की तांच्यांनी आपले परफॉर्मन्स आमच्या मुखार सादर करचे. आमी सगळ्यांक विनंती करता आमच्या भावा भयणांक मातशें ही जागा जी आसा ती जागा मातशी मेकळी करची. मातशें प्लीज आमकां कॉपरेट करचें. नवदुर्गा कला सांस्कृतिक मंडळ तुमचे परफॉर्मन्स स्टार्ट करते. जजान आपले ऑलरेडी तुमचे परीक्षण सुरुवात केली आसा. मातशे फुडें येयात. सगळ्या पंगडांक विनंती करता की वेळेचो मान दवरचो आणि आपले सादरीकरण पटापट करून मुखार वयचें. हांव जे हांगा म्हजे भाव भयण आसा तांकां विनंती करता की आमचे परफॉर्मन्स हे पळय फुडें पर्यंत येवपाचे आसा. मातशे प्लीज आमकां कॉपरेट करात प्लीज. फाटल्यान जज आसा तांकां कांय दिसना. प्लीज हांगा कोणीच रावचे नाय. आमकां पोलिसांक रिक्वेस्ट करचो पडटलो ना जाल्यार प्लीज. हांगा ह्या कुडक्याक फाटल्यान परीक्षक आसात तांकां कांयच दिसना. जजा कशें आसा? नवदुर्गा कला सांस्कृतिक मंडळाच्या वांगड्याक विनंती करता की तुमचे परफॉर्मन्स मातशे बेगीन करचे. पळय ह्या कुडक्याक आमकां हांगा डिस्टर्बन्स जाता. आमच्या जजांक हांगा परीक्षण करूंक मेळना. प्लीज मातशें कॉपरेट करात नाजाल्यार आमकां पोलिसांक तुमकां हाडून रिक्वेस्ट करचें पडटलें. प्लीज इतलोच कुडको.
हांगा आयिल्ले आसात प्लीज हांगा आमचे पुलीस कोर्ट आयिल्ले आसात ह्या कुडक्याक फाटल्यान जजमेंट करता हो मातसो कुडको हांगा क्लियर करचो आमकां खबर आहा की आमी प्रत्येक स्पर्धकाक विनंती करता की तुमी फुडें परफॉर्मन्स करा म्हणून चल मातशें प्लीज हो ब्लॉक प्लीज क्लियर करचो आमी सगळ्यांक रिक्वेस्ट करता की अप टू लास्ट पर्यंत हॅलो हॅलो मोर हाय हाय सुन्न पिकला थय थय हाच मोराचो काढलो कधी झगडाची जोळवती हाच मोर हाय हाय सुन्न पिकला थय थय हाच मोराचो काढलो कधी झगडाची जोळवती
टुटुंदा टुटुंदा कन्नडी शो हे कन्नडी एकटी कोणा घेनात गो कोणा घेनात हे कन्नडी एकटी मांकरा घेनात गो मांकरा घेनात पासे नाही तो कोण उचकान बल्ले उड आवई बांगर केल गो चिडवा पासे नाही तो सूड गळ्यात करी बांगराची बैला रेंदराची मानार बसून चाल राहती रेंदर घाली पाची काळ्या कपडाची आमाडी दे गो आम्ही दोघांनी मारिया गो नाक काळ्या केसानी मारिया गो पाची चटका पैशाची भुरग्याची कोटी सकाळ उठून चल गावईला माग जाई दे गुंतो तितका माग जाई दे गुंत भुमर काटे येते बोरी शीण गो हाती कुकुर मोठी बनाय गो बोरीच्या मुळात हे बोरीचे भुमर काटे येते बोरी शीण गो हाती कुकुर मोठी बनाय गो बोरीच्या मुळात आम्याच्या ताळा चुकिल्ल्या बाया इनिया बांधू दिलो रे इनिया बांधू दिलो आम्याच्या ताळा चुकिल्ल्या बाया उल्लेख पथकांचा श्री तांबा ग्रुप कोटी बोंडा श्री तांबा ग्रुप कोटी बोंडा हांकां मागता की तुमी हांगा जजा मुखार परफॉर्मन्स करतले श्री तांबा ग्रुप कोटी बोंडा हॅलो असलेल्या समर्थकांक विनंती करता की जो आमचो हो ग्राउंड आसा फाटल्यान थंय व्यवस्थीत खाद्य पदार्थाचे व्यवस्थीत फूड स्टॉल आहा तुमी तेचो आस्वाद घेवचो भुरग्यां खातीर जाणट्यां खातीर ग्राउंडचेर फाटल्यान फूड स्टॉल आसा तेजोय तुमी आस्वाद घेवचो तुमचे परफॉर्मन्स चालू दवरा प्रभू देसाय परत हांगा क्राउड जाल्लो आसा हांगा जजमेंट करता आमी वारंवार नागरिकांक विनंती करता आमचे पोलीस रिक्वेस्ट करता आमकां प्लीज कोऑपरेट करात आनी जागा क्लियर करात प्लीज
आम्ही रिक्वेस्ट करता प्रत्येक वेळा हांगा रिक्वेस्ट करता ही जागा जजमेंटा खातीर आसा प्लीज हांगा कोणी रावचे न्ही फाटल्यान जजमेंट करता परीक्षक जजांक मागता की तांच्यानी नोंद घेवची स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब पैंगीण जजिसांक विनंती करता की तांच्यानी फुडले स्पर्धक जे जावन आसा ते टिटो स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब पैंगीण काणकोण ह्या पथकाची नोंद घेवची मातशे टिटो स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब हांकां मागता की तांच्यानी आपले परफॉर्मन्स करचे आमचे जजाचे परीक्षण हांगा सुरवात जाल्ली आसा रस्तो क्लियर करता प्लीज
अब जरा तुम्हारी अच्छे से धुलाई होनी चाहिए। तुम्हें जो वरदान मिला है मैं उससे परे हूँ, क्योंकि मेरा शरीर आदमी का है और सर हाथी का। श्री रासोळी कला मंडळ, श्री मरड म्हापसा, प्लॉट माझा नंबर 3 जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम। हमारा रास्ता रोकने वाली तू कौन? मैं सुरसा हूँ और तुम हमारा भोजन। मैं तुम्हें खाकर तृप्त होना चाहती हूँ। मैं तुम्हारा भोजन नहीं, मैं अपने स्वामी श्री राम के कार्य से चाहता हूँ। तुम्हारा हम पर कोई अधिकार नहीं। चिंता न करें भोलेनाथ, भस्मासुर का वध मेरे ही मोहिनी रूप से निश्चित है। शंकर विष्णु को पुकारे, विष्णु दौड़ के चले आए, मोहिनी रूप धारण करके भस्मासुर को मिटाए। भस्मासुर, भस्मासुर।
मध्ये गॅप खूप असा तुम्ही असे पुढे यात पक्का विनंती असतात आणि पुढे यात हॅलो विनंती करता पथकाक त्यांनी पुढे येऊचे जाता तिथले बेगीन पुढे येऊचे मध्ये गॅप खूप असा तुमचे परीक्षक पुढे असतात थंय परफॉर्मन्स दाखया पुढे या हॅलो पथकाक विनंती असतात आणि पुढे येऊचे पुढे परीक्षण असा पुढे तुमचे परफॉर्मन्स पुढे दाखया पुढे या पथकाक विनंती असा पुढे या सगळे पुढे या पुढे परफॉर्मन्स दाखया तुमचं फाटल्यान खूप पथका असतात फाटल्यान खूप फ्लोट असतात पुढे या टायमाचे बंधन असा त्याच्या खातीर तुमकां विनंती आसा स्पर्धक जावन आसा बार्देश शिगमोत्सव समिती बार्देश मागता की तुम्ही आपले परफॉर्मन्स आमच्या मुखार सादर करचे बार्देश शिगमोत्सव समिती बार्देश जजीसांकडे विनंती करता की तांच्यांनी या स्पर्धकाची नोंद घेवची फुडले स्पर्धक बार्देश शिगमोत्सव समिती बार्देश मातशे परफॉर्मन्स करून हळूहळू पुढे येवचे मागता सगळ्या वांगड्यांक की मातशे परफॉर्मन्स तुमचे हळूहळू चालू करून पुढे येवचे हांगाच्यान परफॉर्मन्स सुरू करा तुमचे येवपा
बार्देश शिगमोत्सव समिती बार्देश गोंय हांचे पथक आता तुमच्या मुखार आपली कला सादर करता. हांव सगळ्या स्पर्धकांक मागता की तांच्यांनी आपले कलेचे परफॉर्मन्स आमच्या मुखार सादर करचे. मातशे हळूहळू फुडें यात, ग्रॅप आसा हांगा, मातशे हळूहळू फुडें यात प्लीज. परीक्षकांक हांव विनंती करता, परीक्षकांनी नोंद घेवची. फुडले स्पर्धक एकदा पथकाक विनंती करता की त्यांच्यानी गॅप न दवरता आपले सादरीकरण करचे, जेणेकरून सगळ्यांचो टायम वाचतलो आणि सगळ्यांक नुस्तीच शिगमो पळोवपाकूय मेळटलो. तुमच्या सहकार्याची गरज आसा. सगळ्यांक विनंती करता की सगळ्यांनी आपली पावलां करता की तांच्यांनी आपले परफॉर्मन्स मातसो टाइम काडचो. मोठी पावलां घालून परफॉर्मन्स आमच्या हे मुखार फुडें सादर व्हरचो. करचे. तुमचे जजमेंट सुरू जाल्ले आसा. तुमचे जजमेंट हांगा सुरू जाल्ले आसा. मातशे परफॉर्मन्स सादर करचे.
हॅलो चेक. हॅलो चेक. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां सम्भवामि युगे युगे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां. दखलंदाज करने का उत्साह कैसे किया तुमने?
पक्ष महादेव को आमंत्रित न करना उनका अपमान होगा। उनके बिना यज्ञ की परिपूर्ति नहीं हो सकती। महादेव के लिए मेरे हृदय में कोई स्थान नहीं है। मेरे यज्ञ के ठुकर पर भी महादेव का कोई अधिकार नहीं है। बस पिताजी बस, ये मेरे स्वामी का अपमान है और ये मैं नहीं सह सकती। हे महादेव आपके इस अपमान के लिए मैं सती मेरे इस स्नेह को इस यज्ञ के अग्निकुंड में भस्मीभूत करती हूँ। महारुद्र, मेरी सारी शक्तियां आपसे प्राप्त है। मैं वीरभद्र उस अहंकारी दक्ष का विनाश करने को कटिबद्ध हूँ। देवताओं, जो भी मेरी बाधा बनेगा उसे नष्ट कर मैं दक्ष का अंत करूंगा। पुत्र दक्ष, महादेव को आमंत्रित न करना उनका अपमान होगा। उनके बिना यज्ञ की परिपूर्ति नहीं हो सकती। महादेव के लिए मेरे हृदय में कोई स्थान नहीं है। मेरे यज्ञ के ठुकर पर भी महादेव का कोई अधिकार नहीं है। बस पिताजी बस, ये मेरे स्वामी का अपमान है और ये मैं नहीं सह सकती। हे महादेव आपके इस अपमान के लिए मैं सती मेरे इस स्नेह को इस यज्ञ के अग्निकुंड में भस्मीभूत करती हूँ। सावधान हो जा रावण, सावधान हो जा। वानरों के साथ मिलकर समंदर पर सेतु बांध लेने से प्रभुत्व सिद्ध नहीं होता। पक्षी भी समंदर पार कर लेते हैं। इसका मतलब ये नहीं कि उनको शूरवीर कहलाते हैं। रावण हूँ मैं, दशानन रावण हूँ मैं। मुझे कोई परास्त नहीं कर सकता।
अहंकारी रावण, तेरा अहंकार ही तुझे मार देगा। रामचंद्र की सियावर रामचंद्र की रामचंद्र की।
इस ब्रह्मांड में पार्वती जैसी सुंदर स्त्री कोई नहीं। मुझे पार्वती चाहिए। कैलाश जाकर उस अखंडी शमशान की शिव से मेरे लिए पार्वती की मांग करो। अगर वो नहीं माना तो पार्वती का हरण करके ले आओ। जाओ मेरे सामने से। मैं राहु असुर सम्राट जलंधर पार्वती पर मोहित हुआ है। मुझे पार्वती चाहिए। बिना विलंब चुपचाप पार्वती को मेरे साथ भेज दो, नहीं तो पार्वती का हरण करके ले जाऊंगा। स्वामी, इस दुष्ट से मेरी रक्षा करो, मेरी रक्षा करो। घर में भेजा राहु। ये क्या हो गया? शिव के क्रोधाग्नि से ये कौन प्रकट हुआ है? इस राहु को ऐसा दंड दो कि आइंदा कभी किसी भी परस्त्री को कष्ट देने का दुस्साहस ना करे। भोलेनाथ, भोलेनाथ मुझे बचाओ, मुझे बचाओ भोलेनाथ। मैं आपके शरण आता हूँ। तुम मेरे क्रोध की अग्नि से प्रकट हुई हो। आज से तुम असुरी शक्तियों का नाश करके इस ब्रह्मांड की रक्षा करोगे। एक रात आई क्रोध से त्रिनेत्र खोला आग से, प्रकट हुआ भयानक सा शक्तिशाली त्रिमुख था। तो शरण बुलाया, दुख मिटाने अपने आप को खाया। गया मुंह शिव का प्यारा, द्वार का पहरी किसी मुख। इस ब्रह्मांड में पार्वती जैसी सुंदर स्त्री कोई नहीं। मुझे पार्वती चाहिए। कैलाश जाकर उस अखंडी शमशान रूपी शिव से मेरे लिए पार्वती की मांग करो। अगर वो नहीं माना तो पार्वती का हरण करके ले आओ। महादेव के आत्मलिंग को लंका ले जाने की जिद छोड़ो। तुम्हारा उद्देश्य ना ही पवित्र है और ना ही लोक कल्याण के हित में है। प्रभु के आत्मलिंग को ले जाने वाले उस दुष्ट दशानन को रोक लो पुत्र गणेश। रावण के इस कृत्य को सफल होने मत दो। यदि वो प्रभु के आत्मलिंग को लंका ले जाने में सफल हो गया तो महादेव और मुझे सदा के लिए लंका में ही वास करना होगा। नंदी, तुम सभी शिव गणों को लेकर पुत्र गणेश की सहायता करो।
माता आप निश्चिंत रहिए, मैं पिताश्री के आत्मलिंग को लंका कदापि पहुंचने नहीं दूंगा। मैंने पहले ही ब्राह्मण रूप धारण कर आत्मलिंग को भूमि पर स्थापित कर दिया है। इस भूमि पर रखे हुए आत्मलिंग को ये दशानन अपनी पूरी शक्ति लगाकर भी उठा नहीं पाएगा। मैं सर्वशक्तिशाली दशानन रावण हूँ। तू मेरे आराध्य के पुत्र हो, इसलिए मैं अभी तक शांत रहा। यदि तुमने मुझे प्रभु के आत्मलिंग को लंका ले जाने से रोका तो तुम्हें इस दुस्साहस का दंड अवश्य मिलेगा। तुम मुझे दंड दोगे? मेरी शक्ति से परिचित राज गणेश रावण के रोग तुम्हारी मृत्यु के बाद अवश्य तुम्हारी ओर बढ़ चुके हैं। आज मैं लंका लौटूंगा तो तुम और तुम्हारी संपूर्ण वानर सेना को मिटा कर ही लौटूंगा। गोल में मिलने के लिए प्रस्तुत हो जाओ। हेलो, तुम्हारे वानर की हेलो, पीछे हेलो। हटे ना हटे बनवासी रावण के रूप में उपाध्याय नागरिक समिति को अवश्य तुम्हारी ओर क्रमांक पुकारे था। तो आज मैं लंका लौटूंगा तो तुम और तुम्हारी संपूर्ण वानर सेना को मिटा कर ही लौटूंगा। गोल में मिलने के लिए प्रस्तुत हो जाओ। तुम्हारे वानर के पीछे हटे बनवासी रावण के रूप में तुम्हारी मृत्यु के बाद अवश्य तुम्हारे ओर बढ़ चुके हैं।
राक्षसी पुत्र दशानन रावण हूँ। तुम्हारी इस सुवर्ण नगरी पर अब मेरा अधिकार होगा, सिर्फ मेरा अधिकार। हे रावण, मैं और मेरे गंधर्व रक्षक ऐसा कदापि नहीं होने देंगे। माता लक्ष्मी का वरदान है ये स्वर्ण नगरी, और इसकी रक्षा करना मेरा कर्तव्य ही नहीं, ये मेरा धर्म है। धर्म। रक्षण स्वर्ण नगरी का, धर्म कुबेर का रक्षण स्वर्ण नगरी का। कुबेर, मैंने मेरी माता कैकसी को वचन दिया था, एक दिन तुम्हारा ये विश्वकर्मा द्वारा रचित अद्भुत पुष्पक विमान मेरा होगा। राक्षस गणों, अपनी राक्षसी बल से इस पुष्पक विमान को अपने वश में कर लो। पुष्पक विमान वश में कर लो। पुष्पक विमान वश में कर लो। रावण, ये पुष्पक विमान स्वयं जगत पिता ब्रह्मदेव ने मुझे भेंट स्वरूप दिया है, और इसकी रक्षा करने का दायित्व सिर्फ मेरा ही नहीं, संपूर्ण स्वर्ग लोक का है। मेरे शूरवीर राक्षस गणों, लूट लो कुबेर की ये स्वर्ण नगरी और बंदिस्त बना दो इन देवों और गंधर्वों को। हमारे स्वामी दशानन रावण की आज्ञा है, आक्रमण करो, अपना पूरा बल लगाओ, पुष्पक विमान को धरती पर लाओ।
सागर की ना कोई शुरुआत, ना सीमा, ना अंत। और क्षितिज के उस ओर सीता बिना सागर को पार किए राम का सीता को वापस लाना असंभव था। सागर देव ने सलाह दी कि जब लहरों के बीच जाना संभव नहीं है तो उनके ऊपर से जाना होगा। राह बस बनाते चलो, उसका भार उठाना सागर देव का कर्तव्य। लंका तक जाने वाला राम सेतु। अरे वाह हनुमान, कैसे? हर पत्थर पर श्री राम का नाम लिखो ताकि सागर भी जान जाए ये राम जी का सेतु है। जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम, जय प्रभु श्री राम की जय, प्रभु श्री राम की जय, प्रभु श्री राम की जय, प्रभु श्री राम की जिससे हमारी शक्तियाँ और स्वर्ग लोक का वैभव वापस आ सके। अगर तुम्हें सभी देवताओं की शक्तियाँ और स्वर्ग का वैभव वापस लाना है तो तुम्हें समुद्र मंथन करना होगा। समुद्र को मचने के लिए भंग पर्वत और सर्पराज वासुकी का रस्सी के रूप में उपयोग करो और मैं स्वयं पर्वत को सहायता देने के लिए पूर्ण अवतार लूंगा। इस मरकज से हमारा दुश्मन तहस नहस कर दिया। नारायण
अपमान के कारण माता सती ने आत्मदहन कर दिया। अब महादेव के क्रोध से तुम्हारी रक्षा कोई नहीं कर सकता। दक्ष हूँ मैं, प्रजापति हूँ मैं। उस अघोरी शिव ने हरी सभा में मेरा अनादर किया था। उस कपाली ने मुझसे मेरी पुत्री को छीना था। अब मैंने उससे उसकी पत्नी को छीन लिया। अंधी, तुम नहीं जानते, स्वयं नारायण ने मुझे मेरे यज्ञ की रक्षा का वचन दिया है। वीरभद्र के हाथों से तुम्हारा जीवित बचना असंभव है। मुझे महादेव का आदेश है, महाकाल का आदेश है। इस घोर अपराध के लिए तुम्हें मृत्युदंड देना ही पड़ेगा, अन्यथा महादेव के अति तांडव से सृष्टि का सर्वनाश पक्का है। चलता रहा तो संपूर्ण सृष्टि का विनाश निश्चित है। जगत पालन करता विष्णु और जगत पिता महादेव को ही स्वार्थ का बोल देना, वो दोनों स्वयं इस समस्या का समाधान प्रस्तुत
नहीं लूटा पाई। इसमें ना ही बेचारे मूषक जी की कोई गलती है और ना ही सर्प की। आप है ही इतने गोल मटोल, ऐसे अजीब शरीर के कारण आपका गिरना तो स्वाभाविक ही था। चंद्रदेव, मूर्ख चंद्रदेव, मैं प्रथम पूज्य गजानन आपको श्राप देता हूँ। जिस सुंदरता के कारण आपको इतना अहंकार है, उसी तेज को तेजहीन कर आपका वर्चस्व सदा के लिए समाप्त करता हूँ। हे महादेव, मैं स्वयं इस सृष्टि का रचयिता आपके समक्ष इस प्रलयकारी परिस्थिति का हल निकलवाने के समस्त देवता गणों के साथ आए। उठिए प्रभु, उठिए। क्षमा करे विघ्नहर्ता, मैंने चेष्टा कर आपको अपमानित किया है। यह केवल मेरी नासमझी के कारण ही हुआ है। क्षमा करे विघ्नहर्ता, क्षमा करे, मुझे इस श्राप से मुक्त कीजिए। पुत्र गणेश, चंद्रदेव को इस श्राप से मुक्त करो, अन्यथा इस श्राप से संपूर्ण सृष्टि का संतुलन बिगड़ जाएगा। हे चंद्रदेव, मैं आपको क्षमा करता हूँ, पर दिया हुआ श्राप मैं वापस नहीं ले सकता। आज से सिर्फ भाद्रपद चतुर्थी के दिन ही आपको देखने वाला व्यक्ति इस श्राप से कलंकित होगा और दूसरे दिन आप ही को देखकर उसका कलंक मिट जाएगा। भूमि में मेरे सामने आई हो, मेरी मृत्यु से वरनंदिनी माँ महालक्ष्मी की हाथों ही लिखी है। दूर हो जाओ मेरी नजरों से। पहचानो मुझे, मैं दुर्गा के रूप में स्वयं महालक्ष्मी हूँ। तुम्हारे पाप का घड़ा अब भर चुका है, मृत्यु के लिए तैयार हो जाओ। विनोदिनी नंदनुते गिरिवर्गिन्द शिरोदिनि वासिनि विष्णु विलासिनि विष्णुनुते भगवती है शिति कंठ कुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे दुर्गा रूपि लक्ष्मी रम्यकपर्दिनि शैलसुते। सुकेती का वध करके राज्य हासिल किया था और तुमने प्रजा के सहारे छल और कपट से मेरे गैर हाजिरी में मेरे पुत्र करवीरा को ही मार दिया। कठोर तप साधना से माता महालक्ष्मी से वरदान प्राप्त किया है कि मैं 100 साल तक जीऊंगा। कोई भी मुझे 100 साल तक मार नहीं सकता। स्वयं वर देने वाली माँ
महालक्ष्मी भी इस राज्य में मेरा संहार करने आ नहीं सकती। खांडेपार शिगमोत्सव समिती खांडेपार मागता की त्यांच्यानी मागचे पुढे येऊन जे गेम असतात ते मिळून हॅलो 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 खांडेपार शिगमोत्सव समिती खांडेपार हांकां मागता की तांच्यानी मातसो आपलो जोरान दवरचो मातशे पावलां मातशी फुडें घालचे की हांगा बरेच गॅप आसा खांडेपार समिती खांडेपार मातशे पावलां मातशी फुडें घालचे तुम्हें संपूर्ण कैलाश सहित आपको लंका ले जाऊंगा।
खांडेपार शिगमोत्सव समिती खांडेपार हांव विनंती करता की तेंच्यांनी मातशें टायम ना घेता फुडें फुडें पावलां घालची. थोड्याच वेळान तुमचें परीक्षण हांगा जातलें. मातशें प्लीज फुडें येयात. व्हॉलंटियर्स मातसो तो रोमटामे जो येवपा आसा फुडल्यान ताका मातसो बेगीन येवपाक विनंती करात. खांडेपार शिगमोत्सव समिती खांडेपार मातशें पावलां मातशें फुडें घालची. हॅलो, खांडेपार शिगमोत्सव समिती मातशी पावलां नेटान मारात. जजमेंट बरेच फुडें आसा, जजीस फुडें बशिल्ले आसा, त्यामुळे तुमी गॅप जी आसा ती गॅप भरून काडात. खांडेपार शिगमोत्सव समिती खांडेपार हांकां मागता की तेंच्यांनी मातशें बेगीन आपले परफॉर्मन्स सादर करचे. हांगा बरेच गॅप आसा. हांव सगळ्या नागरिकांक विनंती करता की मातशें हांगा रस्त्या वयल्यान गॅप दवरचे. दोनशे वटेन खांडेपार शिगमोत्सव समिती खांडेपार तुमच्या मुखार येता रोमटामे नंबर 4 खांडेपार समिती. हांव सगळ्या लोकां कडेन विनंती करता की हांगा पथक येवपाचें आसा. मातसो रस्तो मेकळो करचो. हांगा रस्त्यार कोणीच रावचें न्हय. क्लियर करतो. हांव सगळ्यां कडेन विनंती करता की सगळ्यांनी हांगा रस्तो क्लियर करचो. खांडेपार शिगमोत्सव समिती खांडेपार तुमच्या मुखार आपले परफॉर्मन्स घेऊन येता. हांव मागता की हळूहळू फुडें येवचे. परीक्षकांनी नोंद घेवची. खांडेपार शिगमोत्सव समिती खांडेपार आपले परफॉर्मन्स हांगा सादर करता. हांव पंगड्या कडेन मागता की तांच्यांनी मातशें मुखार येवचे. हांगा मातशें हांगा रस्तो मातसो क्लियर करचो असो मागता प्लीज.
रस्ता परफॉर्मन्स जावपाचे आसा कोणी रस्त्यार रावू नाका प्लीज रिक्वेस्ट आम्ही करता की दोशी सायडीन रावचे सगळ्यांकडे आम्ही विनंती करता की मातशे रस्ता क्लिअर करता मात्र हे सायडीन रस्ता क्लिअर करात
भूतनाथ शिगमोत्सव मंडळ केपें आणि पावला मातशी बेगीन मारची मानाचेर फुडें बेगीन येवचे. चंद्रेश्वर भूतनाथ शिगमोत्सव मंडळ मातशे पावला बेगीन मारात. जजमेंट हांगा फुडें आसा. मातशे फुडें पावला मारात बेगीन. अजून 9 पंगड फाटल्यान आसात. बेगीन फुडें वतात. मातशे तांचो जो फुडारी आसा ताणें मातशे फुडें घेवचे पंगडाक. रस्त्यार मातशी ओगीच गर्दी जाल्ली आसा. सगळ्यांनी वाट मोकळी करची. रस्तो मोकळो करचो प्लीज. हॅलो लोकांकडे विनंती आसा की तांणी रस्तो सोडचो प्लीज. पंगड खंय परफॉर्म करतलो. रस्तो मातसो सोडून रावात. हॅलो सगळे मातशे रस्तो सोडून फाटी रावात.